डिढौली जिंदाबाद जिंदाबाद। काल कर फ्रंट पेज में, यूट्यूब कर फ्रंट पेज में डिढौली गांव में धूम ऐसा लिखे के पड़ी, क्यों हाईलाइट करे के भाई। इतना बढ़िया सरकार कम से कम ध्यान देते, रोडवा बनाते हैं। 2-3 किलोमीटर में हमके कम से कम 1 घंटा लग गया आवे में। बाकी एक नंबर है, सॉलिड, सब व्यवस्था टाइट है का। ठीक है पार्टी लोग, डांस करने वाले रेडी है? पक्का? कोई बोलता ही रहे, कोई बोलता ही रहे। हाय हर कैसे मिले जब। और तेरदा खड़िया एक ऐसा आदमी रहे जे हमरे जे अत्याचार होत रहे आदिवासी मन में, जे जमीन के हमरे के छिनात रहे, सबकर प्रति एक ऐसा युद्ध लड़ रहे। और युद्ध लड़ते लड़ते 23 अप्रैल 1880 ईस्वी के शहीद हो जाए रहे। और उनकर याद में हमरे कार्यक्रम कर मजा लेवत थी। फिर से एंजॉय करते रहो, कार्यक्रम के यादगार पल बनाते रहो। भाई नितेश कच्छप जी का आवाज के सुनते रहो। एक और नाचे वाला गीत बट हमरे जाती। आइए नितेश भाई, एक और फिर से नाचने वाला गीत होना चाहिए। और हमेशा मैं कहूं ना कि सबकर चेहरा में मुस्कान आ जाएला और कलाकारों में भी जान आ जाएला। और जिस महफिल में रहे ना मिस्टर नितेश कच्छप, वो महफिल में जान आ जाएला। फिलहाल एंजॉय करते रहो। एक और गीत के साथ हमने एंजॉय करब नितेश कच्छप जी के साथ। आइए नितेश कच्छप जी। बहुत बहुत धन्यवाद। हमारे कर बड़ भैया गणेश कमेटी कर गण्य मान्य बाबू हैं गणेश भैया, तमाम कलाकार मन के आप आशीर्वाद दे हैं, पवन बाबू के भी आशीर्वाद दे हैं। गणेश बाबू बहुत बहुत धन्यवाद। गणेश जी हैं, सबके 500-500 रुपया दे हैं, बहुत बहुत धन्यवाद उनके मंच बटले। और बहुत खुश है क्योंकि कलाकार को प्रोत्साहन बढ़ाए के लगिन कुछ दान दक्षिणा जरूरी है। से लगिन अपने मन कर पॉकेट में जे है से के लाइन के देऊ। हमरे सब मिल के क्वार्टर मंगावे और बादे सब पीबे, कोई चेंज की पैसा बचा के घर नहीं लेके के भाई। चलो धन्यवाद। एगो ठेठ हो जाए भाई, काहे कि हमरे गुमला क्षेत्र में यहाँ ठेठ अगर नहीं हो तो मजा नहीं लगी का। ठेठ हो चाहिए नहीं। एगो गीत है और गीत कर सारांश है, उकर अवशेष सारांश हमके लगेला। कवि कहे खोजत है कि हम जेके मोहब्बत करीला, जेके प्यार करीला, उ नदी कर ऊ पार है और मिले के मन गदगद है, लेकिन नदी कर पानी है भरल है। नदी कर पानी इतना भरल है कि अपन संगनी से मिले के लगिन डर लगत है। यह गीत, यह प्रसंग ये गीत है। चलिए पवन जी नगद 500 रुपए में चलिए। हर नदिया करे एक दोहर पार में खड़ा है गुड़िया इंतजार में। हर कैसे मिले जाबो रानी, कैसे मिले जाबो। हर नदिया कर पानी है उफान। एकदम जोरदार। हीरा बटे। हीरा बेटे, ए बाप, ये भाई मन का डांस रोकना मुश्किल है अब, क्योंकि अब नदिया कर पानी है उफान में, आ छोड़ा मन कर दिल है उफान में, तूफान में। अरे वाह, क्या बात है पवन जी, बहुत बहुत धन्यवाद। हम बहुत खुश है क्योंकि तोहरे मन इतना बढ़िया साउंड, इतना बढ़िया स्टेज, इतना बढ़िया म्यूजिकल बैंड, इतना बढ़िया बढ़िया आदमी है। बीच बीच में खाली यह वाला कमी है, कोई देते रहता उन्हें बेस लगता है, बाकी एक नंबर व्यवस्था टाइट है। ढिढौली जिंदाबाद जिंदाबाद। काइल कर फ्रंट पेज में, यूट्यूब कर फ्रंट पेज में ढिढौली गांव में धूम ऐसा लिखे के पड़ी, क्यों हाईलाइट करे के भाई। इतना बढ़िया सरकार कम से कम ध्यान देते, रोडवा बनाते हैं। 2-3 किलोमीटर में हमके कम से कम 1 घंटा लग गया आवे में। बाकी एक नंबर है, सॉलिड, सब व्यवस्था टाइट है का। ठीक है पार्टी लोग, डांस करने वाले रेडी है? पक्का? कोई बोलता ही रहे, कोई बोलता ही रहे। हाय हर कैसे मिले जब, कैसे मिले जब, नदिया का पानी है उफान में। कैसे मिले जब, कैसे मिले जब, भैंस के डलिया तर प्यार में। नदिया करे बाहर बार में, खड़ा है दुनिया इंतजार में। नदिया करे तोहर बार में, खड़ा है दुनिया इंतजार में। हर कैसे मिले जब, कैसे मिले जब, नदिया का पानी है उफान में। कैसे मिले जब, कैसे मिले जब, भैंस के डलिया तोर प्यार में। हर कैसे मिले जब, कैसे मिले जब, भैंस के डलिया तोर प्यार में। धन्यवाद, शुक्रिया, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद।